ओम नमो भगवते वासुदेवाय। पंचविंशोऽध्याय। शौनक उवाच। तत्त्वज्ञ कपिल महर्षि जन्म होइले मर्त्ये आसी। जन्म वर्जित से अटन्ति आत्मा रे ज्ञान प्रकाशन्ति। पुरुष श्रेष्ठ से अटन्ति जोगिंक मध्य जोगपति। ताहांक चरित शुणुछि मो आत्मा संतुष्ट न होछि। भक्तरु चिर रूप धरी आत्मा मायारे जाहा करी। से सबु कह मो आगरे ताहा मो शुणिबि श्रद्धारे। सुतोवाच। आपण पचारिले जाहा विदुर पूछिथिले ताहा। मैत्रेय तांकु कहिथिले एबे कहुछि शुण भले। मैत्रेय उवाच। पिता रणे गले जहूँ मातार प्रिय कार्य तहूँ। कही करिबा पाई जे कपिल रहिले बिन्दुसर तीर। तत्त्वमार्गरे पारदर्शी अटन्ति कपिल महर्षि। निज सुतकु देवहूति विनये एपरि पुछन्ति। देवहूतिरुवाच। तु अर्ज निर्गुण निर्लेप तोहर भजन प्रत्यक्ष। नारीशो भावे मुहि मंद न जाने आत्मा भल मंद। कि रूपे संसार तुटई जीवन बंधन फिटई। मुंजे ज्ञान अंधमती स्वभावे जन्म मुंजुवती। तु मोते ज्ञान चक्षु देई उधर दुर्गति खंडाई। तु पुत्र मोते दया कर ए घोर संसार उधर। मातृशो भावे कर दया जे मन्ते तुटे मोर माया। मैत्रेय उवाच। माता वचने ऋषिकेश तक्षणे धरि मुनिवेश। अशेष देह जीववासी कहन्ति प्रभु ब्रह्मराशि। कपिल उवाच। जो शुण जननी कहु तोते तुजे प्रसन्न कलु मोते। जाहार चित भक्ति जोगे भजई मो चरण जुगे। जेबे विषय बैराग उपुजे पूर्वे जार भाग्य। एबे घोर माया बने निस्तरे भक्ति कर शणे। शुण जननी मो निर्गुण
କହିବା ଭକ୍ତଙ୍କର ଗୁଣ। ଜୀବନ କର୍ମବୋଧ ପାଶ ଯେ ଭାବେ ହୋଇବ ଉଶ୍ୱାସ। ଏ ଭବ ଜଳଧି ତରଙ୍ଗ ହରଇ ସାଧୁଙ୍କର ସଙ୍ଗ। ଉଭୟେ କୈବଲ୍ୟ କାରଣେ ମନନ ଭ୍ରମେ ଭବ ବଣେ। ପ୍ରାଣୀ ବିଷୟ ସମମତ କରଇ ଯୋଗ ଦୟାହିତ। ଜଗତ ସର୍ବସମ ଦେଖେ ନିଶ୍ଚଳେ ରୁହେ ଆତ୍ମା ସୁଖେ। ନିରତେ ଗୋବିନ୍ଦ ଚରଣେ ସ୍ମରିବ ପ୍ରୀତି ଅନୁକ୍ଷଣେ। ଦାରାସୋ ଜନେ ପ୍ରୀତି ଧନ ଗୃହ ଉପେକ୍ଷି ଚଳେ ବନ। ସକଳ ଧର୍ମ ଛାଡ଼ି ଦୃଢ଼େ ମୋ ଭାବେ ମତି ଅତି ଗାଢ଼େ। ମୋ ରୂପ ଗୁଣ କର୍ମ ଯେତେ ଶ୍ରବଣ କୀର୍ତ୍ତନ ନିରତେ। ଏମନ୍ତେ ନୃତ୍ୟ ଭାବ କରି ଏ ମାୟା ଭଭୁଜାନ୍ତି ତରି। ଏମନ୍ତେ ଭଜି ସାଧୁ ସଙ୍ଗ ତରନ୍ତି ଏ ଭବ ତରଙ୍ଗ। ଭକତ ଜନ ସଙ୍ଗ ଯେବେ କରଇ ଭ୍ରମି ଖଣ୍ଡ ତେବେ। ମୋର ଚରିତ ଗୁଣ ଗାଥା କରଇ ଆନ ଆନ ଚିନ୍ତା। ଶୁଣେ ଶୁଣାଇ ଅଶ୍ରୁଧାରେ ଆନନ୍ଦ ପୁଲକ ଶରୀରେ। ନିରତେ ଭଜୁ ଶ୍ରଦ୍ଧା ବଢ଼େ ଭବ ବନ୍ଧନ ପାଶ ଛିଡ଼େ। ଅଶେଷ ଜନ୍ମେ ଭାବ ବହେ ଭକତ ଜନେ ଶ୍ରଦ୍ଧା ରହେ। ଭକ୍ତ ଜନକ ଶ୍ରଦ୍ଧା ନାବେ ବସିତ ରିବେ ଭକ୍ତି ଭାବେ। ଭକତ ସଙ୍ଗେ ନାବେ ବସି ଏ ସିନ୍ଧୁ ତରେ ଯେ ଆଶ୍ୱାସୀ। ଯେଣୁ ଭକତ ପ୍ରିୟ ହରି ତୋ ପାଦେ ଭବ ସିନ୍ଧୁ ତରି। ଏମନ୍ତେ ସୁତ ବାକ୍ୟ ଶୁଣି ଆନନ୍ଦେ କର୍ଦ୍ଧମ ଘରଣୀ। ଆନନ୍ଦେ ରସେ ହରଷିତ ତକ୍ଷଣେ ହୁଏ କୃତ୍ୟ କୃତ୍ୟ। ଦେବହୂତିରୁବାଚ ପୁଣି ପଚାରେ କର ଯୋଡ଼ି। ଆକୁଳେ ପୁତ୍ର ପାଦେ ପଡ଼ି। ଏ ରୂପେ ଭକ୍ତି ଯୋଗ ଜାଣି କି ରୂପେ ଭକ୍ତି ପରିମାଣି। ଏଣେ ଯେ ମୋ ମନ ସଂଶୟ କହ ହେ ପ୍ରଭୁ ଦୟାମୟ। ଏମନ୍ତେ ମାତା ବାକ୍ୟ ଶୁଣି କପିଳ ବେଶେ ଚକ୍ରପାଣି। ଶ୍ରୀ ଭଗବାନ ବାଚ ଶୁଣ ଜନନୀ ବାକ୍ୟ ମୋର। ଆଗମ ନିଗମ ପ୍ରକାର ଯେ ଧର୍ମ करे शास्त्र बादे इंद्रिय कर्मर संवादे।
जेबने जेबा कर्म धर्म इंद्रिय करे सही कर्म ए सर्व कर्म जेबे मोते देव जय अविरते आपणे अकिंचन रूपे भ्रमयी मायामय कल्पे भकत जन जे प्रधान लभई कैवल्यर पान जीवबा सनाबंध हरे न बुड़े संसार सागरे व्याधिर गादिया शरीरे तुटे सधपान कले ए भावे जे करे विचार कैवल्य जीवकु निस्तार निर्तोभ कत जन्म मध्ये विष्णु टीत नाम छंदे निरते करे अनुदान आनंदे सुधा जले स्नान निरते करे अनुदान आनंदे सुधा जले स्नान एमंते बंचे दुख सुखे से मोर निज रूप देखे तारस मान अन्य जले तारस मान अन्य जने न देखी एतिनि भुवने सुंदर प्रसन्न बदन विकच कमल लोचन से रूप छाड़ी जार मन कल्पई किबा प्रयोजन मोर मृतमय वाणी तनुरो मांच कने शुणी मो श्याम सुंदर शरीर सर्वसंपद मनोहर ए रूप गुणचित हरे कैवल्य लभे अभ्यंतरे अष्टश्चर्य जहा चिंती अनंत अनंत विभूति से सर्व खटंती पाए से भक्त जन दूर नुहे एणु कत रखे हरि कालन पारे ग्रस्त करी जाहार इष्ट बंधु मुहि मोते सर्वस्व समर्पई नाहिता इह परलोक न माने आत्मा दुख सुख एकांते भक्ति बळे मोते मन चने नृत्य चिंते सर्वसमर्पिय विरते पसई मोर पाद गते मुंजीव पुरुष प्रधान मो बिनु बंधु नाही आन देख मो हर भक्त जेते जंत्रित अछंती जगते मो आज्ञा करुथंती नित्वे आनंद बहे सुख चिते देख बन मोर डरे बहई बाह्य अभ्यंतरे मो भये उदे दिवाकर मोते रई सुनासीर
ମୋ ଦଣ୍ଡେ ଯମଦଣ୍ଡ କରେ ମୃତ୍ୟୁ କଳ ପ୍ରାଣ ହରେ ମୋତେ ଯେ ଧର୍ମଲୋକ ରଖେ ଅଗ୍ନି ଜଳ ହିଁ ସର୍ବଭକ୍ଷେ ଶଶାଙ୍କ ତିସଇ ଆକାଶେ ପ୍ରାଣୀଙ୍କ ଜ୍ଞାନ ସେ ପ୍ରକାଶେ ଏମନ୍ତେ ମହାଯୋଗୀ ଜନ ଯନ୍ତ୍ରିତ ମୋହର ବଚନ ଏବେ ତୁ ଭକ୍ତି ଯୋଗ ଶୁଣ ଯେହ୍ନେ ଜୀବର ପରିତ୍ରାଣ ଯେ ଭାବେ ଏ ସଂସାର ତୁଟେ ସୁହୃଦ ଦୃଢ଼ ଗଣ୍ଠି ଫିଟେ ତାବତ ମନ ତମନାସେ ନିର୍ମଳ ଜ୍ଞାନ ହିଁ ପ୍ରକାଶେ ଏଣୁ ଏ ତତ୍ତ୍ୱଜ୍ଞାନ କହି ଶୁଣ ଜନନୀ ମନ ଦେଇ ଏମନ୍ତ ତତ୍ତ୍ୱଜ୍ଞାନ ଜାଣି ଯେ ଭାବ ଭଜେ ଚକ୍ରପାଣି ଅନାଥ ନାଥ ନରହରି ସେ ଦୟା ସାଗର ମୁରାରି ଯେତେ କହିଲେ ଉପଦେଶ ସୁଜନେ କ୍ଷଣେ ରସେ ରସ ଯେତେ କହିଲେ ଉପଦେଶ ସୁଜନେ କ୍ଷଣେ ରସ ରସ ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ କହିଲା ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ ସଂହିତାୟାं ବୟାସିକ୍ୟାं ତୃତୀୟ ସ୍କନ୍ଧେ କପିଳଦେବହୂତି ସମ୍ବାଦେ ନାମ ପଞ୍ଚବିଂଶୋऽଧ୍ୟାୟ। ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ।